नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमन नया ब्लॉग वीडियो में अपन के स्वागत हे। अउ संगवारी हो, हमन आगे हमन खेत। एदे ई मन कपड़ा लत्ता पहिर के हो गे हे तैयार। काबर तैयार हो यार? जंग लड़े बर। का लेके आया था? हथियार? कथी हथियार हो? झोला। अभी झोला में रखी। कहाँ है? दिखात ला। देखो संगवारी हो, का लेके आए हे मन। अरे, हंसिया लेके आए हे, कतका धार हे एकर हंसिया मा। अउ देखो संगवारी हो, हमर राहेर हे, देख कितना अच्छा हो हे भाई, देख। गिर गे रिसे। अभी दीदी गिर गे। गिरे हाँ। हाँ? नहीं गिरे हाँ वो। तो गिर गे रे। हाँ, गिरत रहिसे भाई, कूद दिसे। अम्मा ह लुए ला चालू कर डरे हेवय। अब देखो हमर राहेर कितना अच्छा दिखत हे, मस्त। अभी ना फूलत हे संगवारी हो, ये दे। मस्त राहेर, फिर ना राहेर के ना बटकट टोरथे। महू दे कपड़ा उपड़ा पहिनत हंव, लुहूं कहिके। अरे पटकू दिलो ओढ़थों जैसे कि। कितना अच्छा हरा हरा है। और फिर सूर्य का कभी हाँ? ये दे, और सुबह कुन एला लुए हन, अउ अभी हे शाम के टाइम 3 बजे हे, हमन फिर से आए हन, अउ अभी ब्लॉगिंग शुरुआत करत हन। वाह। संगवारी हो, अभी बज गे 5:30, अउ देखत हस हमन अभी जावत हन धान लुके। अउ देखा, अतका टाइम तक से लुआथे, ये दे कती हे, कती हसव, ये दे, दे हा। बदनाम था का? ये दे, दे हा, दे हा, दे हा। हाव, हाव। तो कैसे नहीं लुआहूँ? आई हा। पूरा अभी अतका टाइम तक से लुआइस हे। हाँ? अउ देखत हस, देला अगुआ के आगू आगू रेंगत हे। शाम हो गे संगवारी हो, अभी हमन लु डरेन, अब जावत हन। एहर हमर काकी मन के खेत ए, ओमन आज लुए हे आधा, अउ गे हे। हमर रौंदत हन, नहीं रौंदत हन, देख देख के रेंगत हन। एक ठन डोली बचे संगवारी हो, इधर का डोली। कति का डोली? इधर का डोली बचा है। हो दे, इधर का का? चलो, पास में दिखलाती हूँ उसको। अरे, छत्तीसगढ़ी बोल भाई, हमें हिंदी फिंदी समझ नहीं आवे। चलो, अच्छा ले देखावा तो संगवारी हो, अच्छा डोली बचे है ना। ले, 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 धर। धरे हैं। देखत ह संगवारी हो, इन सब झने दे पूरी बांधत हे। ए दे, अबे का करत हे? मुर्रा खात हे। तब भूख लगत हे बता। तो खात हे। हाँ या। खा ले। ओते ललू के आए हम ना। हाँ। भूख लगत हे, तो खात हे। अब मैं नहीं लगा। मैं पतली दुबली मनखे, मोला जल्दी भूख लगथे। ऐसे? हाँ। इनके अतका झन बनिहार लेके आए हम। हाँ। अब आज आए हमर ब्लॉग का दूसरा दिन, कल का चालू कर रहे हैं, अब आज दूसरा दिन। अभी अतका सब ला बांधे ले हे बा। पूरा खेत भर ला बांध के जाही, अउ ट्रैक्टर आही तेन म भरही, तैला कै बज जाही घर के जात ले? भात लाए हन। 3 बज जाही। चलो, सधौरी रोटी खा रही है भाई ला। दे, आज मुर्रा ले, मुर्रा खा के। ककरो बन। देखो संगवारी हो, हमन बोझा ल कइसे बांधथन। अई धानेच म ना, अईच म बांधथन। देखो दीदी बांधत हे। ए अरे बंधा गे। हाँ दे, बंधा गे बोझा, ए दे। पूरा ना सब कोई अइसने बांधत हवन, वही धानेच म करके, एकर पैरा म करके ए दे, त फेर ना अइसे बंधा जाथे, त रस्सी के जरूरत नहीं पड़े ना बो। त सीधा थ्रेसर म ओइरा जाही कही एकर सुद्धा। हाँ, खोले ल नहीं पड़े ना। बंधा नहीं पड़ा, पूरे धाने में बंधा चला फूल। हाँ। रस्सी में बंधा के तब फूलथे। तो चला जी, सब ला बांधे बर हवय। हमन ना एदे धानेच म बोझा ल बांधथन, एखरे यही म के पैरा म करके। एदे, वो बीच ले निकालही अउ ओला मोड़ही, ओकर बाद वही म गुरमेट के ओदे बांध देथे। कस के बोल ना, ओतका बना कहाँ सुनाही? तैं कब सीखे हस? पउर ले, ए पउर सीखे हँव कहत हे। ए तो बंधा गए ना, रस्सी के जरूरत पड़िस ना कुछु के, एम बंधा गए छोटे छोटे पूरी। ओखर बाद एकरे सुद्धा सीधा थ्रेसर म ओइर दिही। ये दे, अउ बंधा हे, बहुत सारा बंधा गे, ओ साइड पूरा बंधा गे हे। अउ ये दे बांधत हे, अम्मा भी बांधत हे, दीदी मन, अउ माँ बांधत हे। मोला नई बांधत हे कथे संगवारी हो, मोबाइल चलाथे कथे, जबकि मैं खुद बांधत हंव। ये दे मोर हाथ ढीला लग गिस, अउ नई बांधत हे कथे। बता अम्मा, तैं सबूत बताओ, बांधथव कि नहीं? पाँच झन बांधत हन। हाँ। एक झन मोबाइल चलावत हे। ये दे देखबे संगवारी हो, एमन एक, दू, तीन, चार, पाँच, पाँचों झने मन अपन आप ला गिनत हे, अउ मोला छोड़ दिस, त मैं जाथंव घर। अच्छा हे। जाए आगी बारी। आगी बारी, अभी रांध पो के आए हन तेन ह। से तो चला बने रहा संगवारी हो हमर ब्लॉग म। हाँ। ते थ्रेसर म ओइरे बर सहूलियत पड़थे, जल्दी जल्दी होथे, हो सकथे कहिके। भले मेहनत लगे, कनिहा पिराथे जादा। हाँ। त अइसने बांधथन? अइसने बांधथन। तहाँ लेके देख ना, आजकल के बहू मन छत बर लूथे, ए दे, देख ना, ठिकाना नहीं हे, अउ सकेलत हे आटा। मोही ला कहत हे ना, ए मन मोला करपा मढ़ाय ल नहीं आय, थोकुन फिर भी दे हो जाथे। आय? देख, हमन अपन परिचय बतावत हन ना। सबसे बड़े ये दे हरे शीतल दीदी, ओखर बाद हे ओदे मंझली वाले दीदी, कल्याणी दीदी, ओखर बाद फिर मैं, ओखर बाद ये दे सबसे छोटे वाली भगवती। ए दीदी, थोकन एती देख ना। रुक बे। रुका संगवारी हो, इहू ल मैं चिन्हावत हंव। हमन ना चार देरानी जेठानी होथन। ए दे, ए ह मंझली वाली ए, अभी काम बुता करत हन त। दे बनिहार नहीं लगाए हन ना दीदी? हमन खुद अतका झन हन त का करे बर बनिहार लगाबो। अउ एहर अम्मा ए, मतलब हमर सास। अउ ए दे ह ननंद बाई ए, देखत हस, एकर पोस का मरई कथे। हाँ, ए दे। हमन अतका झन होथन। अब मोला बांध कहत हे, थोकन 2 मिनट के वीडियो बनात हंव। तो संगवारी हो, हमन आ गे हवन खेत। खाना के छुट्टी हो हे, खाना खावत हे मन, वो थाली धोत हे, खा डरिस। अउ मैं तो सबसे पहली खाए हंव, इहू खा डरिस। ओए, कैसे? एक झन मैडम मोबाइल कोचकत हे, दोती राहेर तरी में घुसर ले हेवय। अम्मा तो सीधा गंजी में हे रोज के। ना हो? ये सब माथ के संगवारी हो। कैसे अम्मा? आमा के चटनी हे, कैसे झींका के। एक दिन एक तो। दमन दोती के रेंगइया हे ना, देखथे हन वीडियो बनावत हन त। अच्छा काला बांधे हन, राहेर मन कितना अच्छा फूले हे। पूरा राहेर हे चारों तरफ। 4 महीना बर हो जाथे हमर राहेर। सिर्फ 4 महीना बर होथे राहेर मन, जतका लगे तेन सिर्फ 4 महीना बर। हाँ ना, 12 महीना कतिस त 1 साल के होतिस, है ना? त 4 महीना कहाथे, 4, 1, 2, 3, 4। कब ले खात हव? फागुन म, माघस म पिकाथे, फागुन ले खाए धरथे, फागुन। फोकला नहीं निकले ना। काय के हो? राहेर के। फागुन तिहार हो लेथे त निकलथे ओ फोकला, तभे हमन नहीं डरन। हाँ। ओकर पहले नहीं निकला है ना? मैं नहीं जानव, हमन तिहार हो लेथे तभे। अब मैं रीजन बताओ संगवारी हो, लेग जाही ये मन कहिके ना, फागुन के पहली नहीं पीता, नहीं डरे ना। वो भी गाँव बाहर से। मन आथे त ना, राहेर तार मारथे। राहेर से दार। तेकरे मारे नहीं मैं पीती डरा। बाटल में पानी रहिस हे, वो उलद दिस भांचा हा। तो फिर चला बने रहा अभी हमर ब्लॉग मा। अभी हमला अउ बोझा बांधे ले, ओकर बाद ट्रैक्टर भरबो। जाबो तो दूसर आदमी जाबो, फिर सर आदमी का। तोर बर नवा कुर्ता लेही दे हा। ले देबे ओ? यो दीदी हा माही मथाथे। संगवारी हो, आए हमन का गाँव में। हाँ। आथे मथे ला। हाँ। अब मशीन के जमाना आ गे हे, त अब अइसना नहीं मथे। लाइन वाले मशीन लगा के आगे त हम दो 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 दे। मैं थक गई थे, हम अच्छी अब। हाँ, कतेकन घीव निकले हे? ए हजाना थे, वो घीव के तेल लगा मुझे कहीं। ये देखो। त थक गयो। दर्द देथे। पता है ना। देखा। देखी, ये दे कटे हे, वो नहीं दिखत हे का संगवारी हो, ये दे कटे हे, ये दे कटे हे। हाँ, हाँ। हमन खाना पीना खा डरे हन, अउ अब खेत गे रहेन त टाइम हो गिस हे, है ना? 6 बजे से आप अंधेला हो गिस हे, त एमन मही मथथे अभी अउ मैं देखा था, मन नहीं आया। सुबह खट्टा सब्जी। जिमी कांदा। का बनी सुबह? जिमी कांदा। जिमी कांदा। बहुत सारा जिमी कांदा रहिथे, हन नोनी? ते मैं दिखात हूँ, कहाँ है जिमी कांदा? ओ पार होही। ओ पार होही। वो कथी रख दिए हे, दोड़का हमर बाड़ी के। अरे भांचा हा। मैं कुछ नहीं बताया हूँ। आगी तापत हे, ये देखो। ना भांचा? लइका मन पढ़ाई करत हे। तो चलो बने रहो संगवारी हो हमर आज के ब्लॉग मा। अतका रात के काय करत हव? हाँ? ये देख ना, ये अभी मोर में प्याज ला निछोरावत हे, लहसुन खाना ला। हम नहीं होता। ये दे मैं ह सोते, थकासी बोझा बांध के आए हैं। देख ना, ये दे मोर में प्याज लहसुन निछोरावत। का बनाहत हव? देखो संगवारी हो, सही में ये मन अभी, अब अभी कै बजे बताओ? मुश्किल से कै बजे हे? 7 बजे। रुक बे, मैं घड़ी देखा। कुछ नहीं, नहीं। कै बजे हो? अभी बजे हे 7 बजे के 15 मिनट हो हे, 16 मिनट। अब इहाँ ना संगवारी हो, अतका रात के सब खा पी के अपन अपन घर में सो गए हे। हमन अतका टाइम में बनाथन। अउ ए मन अभी खा पी के, पिए के बाद में एक ना काम करत हे, दे ला दे। प्याज पीसत हे भाई। पिकनिक मनाबो। Oh, no, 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 no. मैं ब्लॉग बनावत हूँ सही में। सब सो गए। सब सो जाथे ना संगवारी हो, त खाबे त मजा आथे। हमन अतके झन खाबो चारों कोई। ब्लॉग बनवैया, अउ निछवैया मन हे। अभी हमन जेन जागे तेन खाई, जेन सोई तेन खोई। का सब्जी बनाए? अबे चिकन बनाई संगवारी हो, चुपे चुप अभी चुरे हे झुरगा, बरी, आलू, एक बार खा ले। अब बोझा बनाई तुम्हारे। का खाबे? चिकन। कुकरी खाबो। आथे। नहीं, सफेद सफेद। ये दे लागे। अउ ना, गांव कोती ठंडी बहुत ज्यादा बढ़ गई हे भाई। वही धीरे धीरे महूँ काम करे लगा, अइसन मोला घर ले निकाल दी, दई दे मन। त का पागे सो? घर ले निकाल दी, सब्जी तोर बांटा हे, तैं बना। तो कई डारे हम आगू ले। मोला नहीं आय दादा। हम सब व्यवस्था करबो तो बांटा खाना बने। तो उसमें भी हम लोग का करेला? तो चलो संगवारी हो, बने रहा आज के ब्लॉग में। आगे दिखलाबो, एमन का बनाए हे तेला। कुकरी बने के बात कही। हाँ। संगवारी हो, हमन खाना सब्जी बना डाले हन। एदे बिचारी ह बना के रोवत बैठे हे। देखो एदे कैसे ममा दाई? कै बजे हे? 8:30 बजे। 8:30। हाँ। कतका? 9 बजे। अरे डोकरी दाई ला देख, 9 बजने वाला हे, कथे 8:30 बजत होही अभी। अरे कचरा बोतरा ला देख। हाय बोतरा ला देख। खाना सब्जी बन गे। अरे चूल्हा सब्जी देखो दे। लक्ष्मी बनाइस हे। लक्ष्मी फोन चलाइस हे। कैसे दिखत हे संगवारी हो, कमेंट करके बताहा। अउ काला काला ये सब्जी हे, कौन कौन सब्जी खाता? मैं तो नहीं खाऊं। देवनत्ती खाथे। खास करके दे। खास करके दे, बिक्कट दे है, दे है, दे है, दे है। मोर बदनाम झन करा समझ। गुदा गुदा दे, गुदा गुदा दे, कथी दे। का कथे? बाबा, वो हमन खात नहीं कही दे। देखो संगवारी हो। ले नोनी मत रो, तहूँ ल बाचे खोचे मिल जाही। हाय। हाय। तभे रोवत बैठे हस। हाँ ना? मिली तो नहीं कहि के। हाँ, बता दे तो अम्मा। मजाक से। हाँ? मजाक से। ले बैठे रही, मिलही, चिंता झन कर। मिलही, चिंता मत कर। ओतका कन मिलही कहत हे। एक और दिन। भांग खा रहे हे। वो तो डोल। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो इहें तक। अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट कर देहा। बाय बाय।